जिस समय भगत सिंह लाहौर जेल में बंद होता है, उसकी बहन मिलने के लिए जाती है। साथियों, बहन और भाई के जवाब सवाल होते हैं किस तरीके से। मेरी बहन, लाहौर जेल के अंदर पहुंचने पर आपका स्वागत है मेरी बहन। आज मेरे पास में आने का तुमने कैसे कष्ट किया मेरी बहन? भैया, पहली बात तो भाई के पास आने का कष्ट नहीं होता, और जो काम मैं आई हूँ कि राखी का त्योहार आने वाला है और आप इस देश के लिए कुर्बान होने वाले हो। जब आप इस देश के लिए कुर्बान हो जाओगे तो मैं किसके हाथ पे राखी बांधूंगी, किसको अपना भैया कहूंगी? भैया, इसलिए मैं आपके पास आई हूँ। मेरी बहन, कहिए। किसी ने कहा है, जो रख देते हैं सीना, जो रख देते हैं सीना गरम तोपों के दहानों पर, नजर से बिजली कौंधती हो आसमानों पर, वतन के लिए हथेली पर, वतन के लिए हथेली पर जो लेके जान निकलते हैं, विजय तो वो ही पाते हैं सदा आंधी तूफानों पर। मेरी बहन, मैं अपने देश के ऊपर शहीद हो रहा हूँ। लेकिन भैया, हाँ। आपको तो इस देश को आजाद कराने की लगी है, लेकिन आपने एक बार भी ये नहीं सोचा कि आपके घर में आपकी छोटी बहन है और आपकी माँ भी है, वो आपके बिना कैसे रहेंगी भैया? कुछ कहना चाहती हो मेरी बहन? सुनिए मेरी बात। कह दे अपनी बात। हाँ। हो जब आवेगा भगत सिंह त्योहार यो, हो मेरी माँ के जाए, अच्छा। बांधूंगी मैं राखी किसके हाथ में। प्रेमी साथियों, बहन कह रही है कि जब वो त्योहार आएगा रक्षाबंधन का, मैं किसके हाथ में राखी बांधूंगी? बहन, तेरा एक ही भगत सिंह नहीं है हिंदुस्तान में, तेरे लाखों भगत सिंह हैं। साथियों, भगत सिंह का जवाब सुनने के बाद में तालियां चाहूंगा। सुन ले मेरी बहन। कहिए। ओ थारा देश ते जुड़्या है बहना प्यार। हो मेरी बहन लाडली, भारत रहेगा तेरे साथ में। आवेगा भगत सिंह त्योहार हो, हो मेरी माँ के जाए बांधूंगी मैं राखी किसके हाथ में। क्या बात है? Hello, hello. और तू फांसी पे झूलेगा रे, तू फांसी पे झूलेगा जब, क्या बहना का हाल होगा? गांव गली और कुटुंब कबीला, सभी के मलाल होगा। मतलब का जमाना सारा, किसी को न ख्याल होगा। मतलब का जमाना सारा, किसी को न ख्याल होगा। मेरी बहन, मेरी बात सुन ले। कहिए भैया। उस देशभक्त का जीना बेकार है जिसको अपने देश से प्यार नहीं है। मेरी बात सुनकर अपनी, हाँ। हो जीना है हो, हो। हो, हो, हो जीना है बेकार जगत में, जिसे देश ते कोन्या मेर, देश की खातिर जान झोंक दी, उसी को कह्या जा शेर। हंसी खुशी, हंसी खुशी घर वापस जाइए, आंसू क्यों रही सै गेर। हंसी खुशी घर वापस जाइए, आंसू क्यों रही सै गेर। झिले ना किसी पे ऐसी मारियो, हो माँ दुखड़ा पावे, हाँ। रोया करेगी दिन रात में। भारत रहेगा तेरे साथ में। बहुत अच्छे। और हमारे परम आदरणीय अवाना जी 100 रुपए देते हैं, उनके लिए बार बार धन्यवाद करते हैं। और हमारे प्रधान जी 100 रुपए देते हैं, उनके लिए भी बार बार धन्यवाद। भैया। कहिए बहन। आप कह रहे हो कि मैं इस देश के ऊपर कुर्बान हो जाऊंगा, हाँ। लेकिन आपके बाद उस माँ का क्या हाल होगा जो समझती है कि मेरे बुढ़ापे का आप इकलौता सहारे हो, उस माँ का क्या हाल होगा? भैया, जिसने माँ ने आपके ऊपर बड़े बड़े दुखड़े उठाए, उस माँ का क्या हाल होगा भैया? अपनी बात कह दे बहन और मेरी सुन ले। हाँ। हो पेट पाड़ के मर जागी माँ, पेट पाड़ के मर जागी माँ, बड़े बड़े लाड लडाए बैठी तेरे ऊपर भगत सिंह वो, हाँ। बड़े बड़े दुखड़े ठाए बैठी। मेरा बुढ़ापा कट जागा न्यू अपनी धीर बंधाए। बहुत अच्छे। मेरा बुढ़ापा कट जागा न्यू अपनी धीर बंधाए बैठी। हो 900 साल हो, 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 900 साल गुलामी झेली रे, 900 साल गुलामी झेली। सारे याद मने इतिहास, आजादी के ढोल बजेंगे, पूरी हो जा मेरी आस। बड़ी भारी, बड़ी भारी बहान कहानी, सुनती जाइए सारी आज। बड़ी भारी बहन कहानी, सुनती जाइए पूरी खास। सर पे उठाया कैसा भार हो, हो करमन के चाहे, हाँ। होती ना समाई कुछ गात में। भारत रहेगा तेरे साथ में। बहुत अच्छे, बहुत अच्छे, क्या बात है। आदरणीय हमारे प्रधान जी धर्मपाल भाटी जी 500 रुपए देते हैं, उनके लिए बार बार धन्यवाद। और परम आदरणीय ओमवीर बैसला जी 500 रुपए देते हैं, उनके लिए भी बार बार धन्यवाद करते हैं। आइए, क्या बताया? हाँ। हो आजादी तो जोरदार तालियां एक बार। हो हो आजादी तो पीछे है पर, आजादी तो पीछे है पर, पहले चाहिए अपना वीर। डगमग हिरदे डोल रह्या मेरे, नैनों तै रुके ना नीर। ब्याह भात के मौके पे कुण भगत सिंह उढ़ावे चीर। ब्याह भात के मौके पे कुण भगत सिंह उढ़ावे चीर। हो तू शेरों की, हो, हो। हो तू शेरों की पहाड़ शेरनी, तू शेरों की पहाड़ शेरनी, मत रोने का लीजे नाम, माता जी को समझाना, अरे माता जी को समझाना, और दादा से कहिए प्रणाम। ढोल जवानी, ढोल जवानी। साथियों, लाइन अच्छी लगे, मेरे लिए नहीं, कवि के लिए तालियां चाहूंगा लाइन सुनने पर। जो भारत माता से प्यार करता है, अरे धूल जवानी पे पड़ जा जो भारत माँ का रहे गुलाम। धूल जवानी पे पड़ जा जो भारत माँ का रहे गुलाम। माया मेरी करतार ओ, हो क्या कष्ट दिखाए। हाँ। मैं भी मरूंगी तेरे साथ में। भारत रहेगा तेरे साथ में। मेरी बहन, कहिए भैया। तेरा एक ही भगत सिंह नहीं है, तेरे लाखों भगत सिंह हैं। किसी ने कहा है साथियों कि कई लाख भगत सिंह तेरे, उनसे भैया कह लीजे, और योद्धा कदे मर्या ना करते, फाट्या जिगर बहन सीजे। और सबके दिल में बसा भगत सिंह, न्यू दुनिया ते कह दीजे, एक भगत सिंह के मरने ते दिल चिंता में मत कीजे, दिल चिंता में मत कीजे। मैं कुछ नहीं जानती भैया, मुझे तो सिर्फ अपना भैया चाहिए। और आप मुझे उस हाकिम से मिलाइए जिस हाकिम ने आपको सजा सुनाई है भैया। मैं उस हाकिम से आपके जीवन दान की भीख मांगूंगी, मुझे उस हाकिम से मिलना है। कह दे मेरी बहन लाडली, कह दे, हाँ। हो राजगुरु सुखदेव भगत को, राजगुरु सुखदेव भगत को कोई तो समझा दो भाई। अच्छा। जिस हाकिम ने सजा सुनाई, हाँ। उस ते मुझे मिला दो भाई। बेशक मुझे और बेशक मुझे, बेशक मुझे लगा दो फांसी, मेरे भाई को बचा लो भाई। बेशक मुझे लगा दो फांसी, मेरे भाई को बचा दो भाई। हो बच्चा, बच्चा, गले तक गुणगान होगा तेरी राखी के। सुनती रहिए बहन। कहिए। तेरी राखी के बंधन पे यो भाण म्हारा बलिदान होगा। कह जयकरण, कह जयकरण न्यू कह दी, तेरा भारतीय हिंदुस्तान होगा। कह जयकरण न्यू कह दी, तेरा भारतीय हिंदुस्तान होगा। सुनेगा सभी संसार हो, सुनेगा सभी संसार हो, यो संध्या गावे दुर्गे लगा के, दुर्गे मान में। यो भारत रहेगा तेरे साथ में, जब आवेगा भगत सिंह त्योहार हो, ओ मेरी माँ के जाए बांधूंगी मैं राखी किसके हाथ में। यो भारत रहे।